समर्पयामि मानस्तो कीर्तनीयमान आयुष्यमानो भूष्यमानो अश्वेषु वीरिशः वीरानिमानो रुद्रभामितो दीर्घदुष्मन्तानवसाधेमते इति भस्मादिकस्नानं समर्पयामि काण्डात् परोहंसि परुषपरि देवानो दूर्वे पतनसहस्रेण स्तेन च या काण्डा इति पूर्वोदकस्नानं समर्पयामि त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं पर्वारकनिर्बन्धनान् मृत्योर्मुक्षीमामृतात् रुद्राक्षोदकस्नानं समर्पयामि स्वाद्यन्ता साधूनां तीव्रां तीव्रेण अमृतामृतेन मधुमती मधुमता यदि क्षुरसस्नानं समर्पयामि महागणाधिपतये नमो नमः संकष्टहरगणपतिदेवताभ्यो नमो नमः सहि दत्तानुदाशिते सुवात् सवतापकः तं भागं चित्रमीमहे यदि नवभक्तादिकस्नानं